की जय। श्री राम महाराज की। कोई छेनी रे आपणो जगे मा, कोई छेनी आपणो। कोई छेनी रे आपणो जगे मा, कोई छेनी आपणो। ए घटे माईती प्राण निकळो, घटे माईती प्राण निकळो, मुंडे धागे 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 लागो रे आगो। कोई छेनी रे आपणो, चार बळदानी गाडे गाडे गाडे। जंगले बाहेर पडे पडे लागो रे आबारो। कोई छेनी रे आबारो जगे मा। जंगले रे बाहेर पडे पडे पडे। हारे बारी निगरो रे जगे मा कोई छेनी रे आबारो। कोई छेनी रे आबारो जगे मा। मसान वाटा मधुर पडो रे जगे मा। हा, संत केरे छ, कोई नहीं अपना, समझ मन कोई नहीं अपना। घट में से प्राण निकले, मुंह पर धागे रखना। चार मिलकर खाट उठावे, जंगल बीच रखना। जंगल बीच एक लकड़ी का सरना, हार होशियार से जलना। कहे कबीरा सुन भाई साधो, हाड़ी वो घर है अपना। ई 3.5 हातेरो नरदे, ई काई दने पुरता छ। ये घरे में पण हाई घर सुद्धा काई दने पुरता छ। कोनी काई? पण मनक्या मसान वाटार माई चले गो। ओ तो ती हालेन चान्स छेनी, काई मेरो घर ऊ छ। करण संत के लागे, कबीरदास महाराज को। कहे कबीर सुन भाई साधो, वो घर है अपना। अहो मसान वाटा खरोखर आपणो ऊ छ। तो एर सारू, ओ आपण मरेवाळा छा करताना जर ध्यान करते गे, तो बरोबर भगवंतेरो नाम मुखेर माई आवच। कोनी काई? पण आज तो वामन महाराज ढावला चाल रे, अशी हात्या माटी। काय ढावला मावला बस लोक बेसरे, कसे लोक बेसरे। बेसरे कोनी काई? हा, हा। तो एर सारू, संत केरे छ, ई घर किरायार छ। ए घरेन एक ना एक दन बदलणो लाग्यावच करता भजन को। ए दिया किरायारो घर रे भिया एन बदलारो लागे छा। बोलो किरायारो घर रे भिया एन। ए जिंदगी का किरायारो घर रे भिया एन बदलारो लागे छा। जिंदगी का किरायारो घर रे भिया एन। हा, हा। जिंदगी एक किराया का घर है, जिंदगी एक किराया का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा। जसो जुनो बंगला खुटीर माई अडकान नवो घालला छा, वसो आत्मारो कार्य छ। पण संत केरे छ, जिंदगी एक किरायारो घर रे भिया एन। राम नामेरी लूट रे, फेर बस जाई रे तू मनक्या। हाय प्राण चले रे, लागे। हा, हा। आओ, जुडलेर माई आयछा। संत केरे छ, लूट सके तो लूट ले बंदे, राम नाम की लूट रे। फेर पछताविस रे तू मनक्या, ई प्राण चलो जाय छूट। एक दन प्राण जायवाळो छ, पछ ये जीवनेर माई आता ई नामेर लूट करेर छ। करण संत केगे कि भगवंतेरो नाम, संत के, चार राम के भक्ति में लग रहा है सब संसार। चार राम के भक्ति में लग रहा है सब संसार। पांचवें राम को कोई न ध्यावे, ओ तो पार उतारनहार। पण चार रामेर भक्तीरे माई आपण सारी लागरे छा। पाच रामेन भजगो सेवालाल बापू, ईश्वर सिंग बापू, रामराव बापू। करतानी आज उंदुर कीर्ती जगेर माई अटल छ। करतानी ना जिंदगी दे प्यारो। जिंदगी दे प्यारो। हा, हा। निमणी जानी मोतेरी रा। उठ कबीरा जाग रे, और रसायन छोड़ करियो, राव रे भाई न लाग रे। निशानी मौत की, उठ कबीरा जाग रे। सेवा ते छोड़ दो, पण राम रसायन लाग। ए जीवनेर उपाय जर वियो, तो एक नाम छ। करता नाम कीर्तन साधन पै सोपे। सेती सोपा नाम छ, नामेर उपाय करो करतानी संत केरे छ। बारीक बारीक। 16 चादर तान रे, तू संभाल कर रखियो बंदा। अपनी आप को जान रे, आए ना बदला। करतानी संत के लागे, निंद निशानी मौत की। एवढी बापू बी कह बोलू। काई को? एवढी संतोष सिंग बापू केगो। सो मत काळ, सो मत रे निंदेन जगा। कोनी काई? एवढी संत के लागे, निंद निशानी मौत की, उठ कबीरा जाग रे। और रसायन छोड़कर राव रसायन लाग। करतानी भक्तीबद्दल हमारे वामन कन्याराम चव्हाण भाऊ सामती 21 रुपया आणि दिलीप नामदेव राठोड ए भाऊ सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। ए भगवंतेर नामे आवडी ताकद छ। करतानी राम कथा हरी कीर्तन भवसागरेरी न्याव। भवसागरे माती, माया जाळे माती भात जाय सर्व एक नामेर न्याव छ। कोनी काई? करतानी संत के लागे। पछ वायार गीत गारे छा, वात खरी छ। जे टाइमे पर सती पार्वती विचार कीधी मनेर माई, मनेतीच मालक कळलो करतानी। मनेरो मालक। बाप को मानी कोनी, याडी की मानी कोनी, पण सती करियो तो लागो मावो भोलेनाथने धणी करियो। बाई, ठाम विश्वास नाकतानी मालक भोलेनाथेन ठेराई। कसे सारू? याडी केरी न बापई केरो, एंडी तू कला टेकडा पर जाओ माटी छ। भस्म लगावो तो हो तू कला मालक करू केची एंडी की काई तू। मान जो कला वो। मानी कोनी। बाई मनेती भोलेनाथेन मालक किदी करतानी न। ओ अग्निकुंडे उडी मारतानी मळ पडो करतानी न। आपण भी वामन भेनेर लार लार एक गीत लेन देखा। वाई जाणू बोडी कधी जाणू बोडी बनावला रे। कोनी। बाई जारी कोनी, गडी जारी कोनी, बना बनायो जारी कोनी। आहा, बना बनायो जारी कोनी। मनक्यानो पत्रिका रे तो जाणो। केरी वात करे तुम? बाईरो, माटीरो, कोईरो। कुणसी कार्याम जर जाय रे, तो एक निमित्त लागच। अवतान लागच। बना अवतानेर जायेती काई फळ वच? ए भजनेर माई केरो तयार छ। करतानी सती बाप असो वेदना रकाडो। आणि वेदनेरे माई महादेवेर एको सांड जमाईन बला लिदो। आणि महादेव चिठ्ठी देतो, पार्वतीन कोनी बलायो। पछ पार्वती विचार कीदी, बाई, बाई, बना बलाए जारी कोनी, कधी जारी कोनी। हा, हा, बना बलाए जारी कोनी। ए, दसरा जावे गणेरो रगाडो ने माए। पत्रिका दिनो गामो गावे। दसरा जावे गणेरो रगाडो ने माए। पत्रिका दिनो गामो गावे। जाणू कोनी, कधी जाणू कोनी, बना बलाए जाणू कोनी, जाणू कोनी, कधी जाणू कोनी। हा। हा। दक्ष राजा असो वेदनेरो नेम रकाडो, आणि ओ नेमे पर सारी जगेन बला लिदो, सेन बला लिदो, पण महादेवेन चिठ्ठी छेनी। बलाय कोनी। का कोनी बलायो? कि पार्वता वाया करतो वेळेस मानी कोनी, मनेती वाया कर लिदी, करतानी ओर बलावतान देर छेनी। पण अंग काई रेत, जारी कोनी, कधी जारी कोनी, बना बलाए। आ, बना बलाए रे जाणू कोनी। ए, गोसाद जमाईन दिनो आवताने। महादेवेन चिठी दिनो कोनी। सारी जमाईन उदो दिनो आवताने। महादेवेन चिठी दिनो कोनी। जाणू कोनी, कधी जाणू कोनी। नारद मुनी री आई चक्कर। सतीन केरो कोई काई खबर। नारद मुनीन री आई चक्कर। सतीन केरो छेनी काई खबर। जाणू कोनी, कधी जाणू कोनी। हा, हा। तारो बाबा वेदनेरो रगाडो धने माए। पत्रिका दिनो गामो गाम। तारो बाबा वेदनेरो रगाडो धने माए। पत्रिका दिनो गामो गाम। जाणू कोनी, कधी जाणू कोनी। हा, हा। हा। हारू केर बादे रे बाई। नारद मुनि विचार किदो मनेर माई। हा, ए बद्दल हमारे सुभाष नामदेव राठोड भाऊ समती 4 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। नारद विचार किदो, सेनच बला लिदो पण महादेव पार्वतीन कोनी बलाय भड़ाक लागी। करतानी कळ लगारो असो काम किदो। जातानी पार्वतीन के लागो, वेंडी, तार बापेर घर तो आवडा मोटो कार्य छ। आणि तोन खबर छ छेई? पार्वती के ला, मन छे मालम। पण मालम छेनी, पण बापेर घर कार्य छ, मालम छेनी काई हरकत छेनी, पण तोन जायेन काई हरकत छेनी। बापेर घर कार्या छ। अच्छा, अच्छा। जो करा काई हरकत छेनी। हा। बापेर घर बेटीन जाणो, हा, हा। गुरु घर शिष्यन जाणो, वा, वा, वा। कोनी काई? हा। तर सारू, हा। तार बापेर घर कार्या छ, बना बलायेर जो क लागो तू। हा। पच वतरारे माई, हा। पार्वती काई कररी छ? काई? जाणू कोनी गती, जाणू कोनी, बना बलायेर जाणू कोनी, जाणू कोनी गती, जाणू कोनी। हा, हा। ए भगवता केरी जो भोलेनाथ नाय। से भेने आवा बोली आऊ जाने। पार्वता केरी जो भोलेनाथ नाय। से भेने आवा बोली आऊ जाने। जाणू कोनी। ए जना तिरी वेगी तयारी। भोलेनाथेरी वात मानी कोनी। जना तिरी वेगी तयारी, भोलेनाथेरी मानी कोनी, जाणू कोनी गती, जाणू कोनी। हा, हा। आओ, पार्वता केलाग भगवान। स्वामी, मार बापेर घर कार्या छ आणि म जाऊ छु। महादेव केला, वेंडी छी तू। ए वेंडी, तोन आवता छेनी। आणि कसेन जायची? कोनी कोनी केला, जाऊ छु, मारी केला से भेने आव जाऊ छु। आणि से भेने आव जायेर बाद केला म सेन बोलतानी भेट वाटण डिगरी आऊ छु। आणि केर बादेर माई पार्वती मानरी कोनी आणि कसो जारी छ। जाणू कोनी गती, जाणू कोनी। हा, हा। जना तिरी वेगी तयारी। सती जारी येतने उपर, बोले छेनी भोलेनाथ तयार। अन सती पूछी वेदने उपर, कोई भेने छेनी भोलेनाथ तयार। जाणू कोनी गती, जाणू कोनी, बना बलायेर जाणू कोनी, जाणू कोनी गती, जाणू कोनी। हर बोल रे, हर बोल। ए सती जारी, ए बापेरो नवण करे नाय। बापा मुंडो फेरली दो जबर सती जारी। बापेरो नवण करे नाय। बापा मुंडो फेरली दो पर, जाणू कोनी। हा, हा। आओ, सती एदनेर ऊपर चलेगी। भेने देखतानी मुंडो पर फेर लीधी। फेरेरे बाद विचार कीधी, जातानी बापेर नवण करणू लागो। बापेरो नवण करेन गी। बाप सुद्धा मुंडो पर फेर लीधो। फेरेरे बाद अंग विचार करेर बाद से सतीन अवडा क्रोध आवगो की देखेर काम छेनी। जाणू कोनी गती, जाणू कोनी। माई क्रोध आयो सतीन। उडी नाकी वेदना कुंडेमा। क्रोध आयो सतीन, उडी नाकी वेदना कुंडेमा। हा, हा। आओ, आमंत्रण छेनी, महादेव घरतीच कोतो, वेंडी तू मत जो। पण मानी कोनी, चलेगी, कोई बोलेन तयार छेनी। क्रोध आवगो, वचकळताणीन, हाड्यो वेदन कुंडेर माई उडी मारताणीन, आणि भस्म वेगी, वेगी, पचान काई वेरो छ, काई? जाणू कोनी गती, जाणू कोनी। नंदी जारो भोलेनाथ कन। बाई बळतानी भस्म वेगी जाय, नंदी जारो भोलेनाथ कन। नंदीन लाई दी सोबत माय। नंदी जारो भोलेनाथ कन। नंदीन लाई दी सोबत माय। नंदी जारो भोलेनाथ कन। जारो गोरे घरे जारो गोरे। नंदी जान केरो महादेव नाय। सती कूदगी वेदने कुंडेमा, नंदी केरो भोलेनाथ नाय। सती कूदी वेदना कुंडेमा, जारो गोरे घरे जारो गोरे। जारो गोरे घरे जारो गोरे। ए बड़ा बड़ा ए जारो गोरे। आओ, सती पार्वता नंदीन सोबतेर माई लाई ती। अब ई वेदन कुंडेर माई उडी मारन भस्म वेगी जना। नंदी विचार किदो मनेर माई, सती कला वेदन कुंडे भस्म वेगी, अब करणो काई? घाई घाई उठो आणि धाटो भोलेनाथे कन। हे स्वामी के लागो, अरे आपण सती कला अग्नि कुंडेर माई कुदतानीन आणि भस्म वेगी। हानु केर बादेर माई महादेव स्वामी विचार किदो मनेर माई की मांगीडीच कोतो कला जो मत करतानी। पण मानी कोनी, लुसकाळ करन बेसगी करतानी। पछ महादेव स्वामी काई करो छ? बाई क्रोध आयो छ महादेव स्वामीन। रिसेती बोल छ नंदीना, क्रोध आयो छ महादेव स्वामीन। रिसेती बोल छ नंदीना, जारो गोरे घरे जारो गोरे। महादेव, ए महादेव, बेगरो जटा पटकन। वीरभद्र आयो जल मेना। क्रोधेती महादेव लटा पटकन। वीरभद्र आयो जल मेना। जारो गोरे घरे जारो गोरे। आओ, क्रोध आगो महादेव स्वामीनो। जटा पटको, जटा पटको, जटा पटकते खमत, जटा पटकते जटा माईती वीरभद्र जन्मेन आयो। हाडी हात जोडन हुबरगो महादेव के लागो, भगवान, काई कारण छ, कसेन मन बलायो? आज्ञा द के लागो। जना महादेव के लागो, आज्ञा एकच छ। आपण सती की कला वेदनेर ऊपर भस्म वेगी छ। आणि आब कला आपणे दक्ष राजार वेदन के लागो विध्वस्त करेर छ। आणि तोन जाणो छ। हाडू केताणीन महादेव स्वामी वीरभद्र लेताणीन हाडे वेदन कुंडे जारो छ। करताणीन वीरभद्र, ए वीरभद्र, केरो हात जोडन। काई काम पडे आज तोना। वीरभद्र केरो भोलेनाथन। काई काम पडे माती तोना। जारो गोरे। चलो जारो वीरभद्र। महादेव उठो सोबतेना, चलो जारो वीरभद्र। उठो महादेव सोबतेना, जारो गोरे। तारी मंडप सारी मंडप। वो वेत्तेर माई सारी धिंगाणो करनाको, धिंगाणो करनाको, धिंगाणो करनाको। हा, हा। हाडी महादेव स्वामी सोबतेर माई। वा, वा। पछ वीरभद्र। हा। ओ दक्ष राजार मुंडी। हा, हा। छाट नाको। वा। सतीरो बदला लेलदो। हा। लेरे बादेर माई। हा। दक्ष राजार मुंडी आगडी कुंडियाम छ। अच्छा, अच्छा। पछ, हा, आणि थड बाजून छ। हा। वेगो 1 मिनिट। बाजून छ। हा, हा। आणि बाई गोडे पर लेतानी क्रोध कररी छ। हा। कुणस बाई? वा। दक्ष राजार राणी। हा। क्रोध कररी छ पतीन जीवतो करे सारू। हा। कोनी काई? हा। तो एर सारू वेळ वेगी। हा। करतानी ना। वेळ वेगी मारे भजनेरे।